श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण नवम स्कंध पंचदश अध्याय। चैनल जदि नुआ अछंती चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन को निश्चय प्रेस कर दियंतो। प्रतिदिन सकाळ 6टाରୁ 7ଟା पर्यंत भागवत गोटे अध्याय हेउ पछे निश्चय श्रवण करंतो। आज आसंत शुणिबा पंचदश अध्याय। ऐलर वंशे गाधी जन्म तांक दौहित्र परशुराम। कार्तवीर्य को कले बोध पंचदश अध्याय संवाद। श्री शुकवाच एवे हो शुण नरनाथ सोमर वंशानुचरित। उर्वशी गर्भे विष्णु तेजे जन्मिले पुरुर बाबीर्जे। सुंदर पणे नाही सम शुण से षड पुत्र नाम। आयुश्रुतायु पुणी रय सत्यायु विजय जे जय। श्रुतायु सुत वसुमान एक नाम रय नंदन। श्रुतंजय सत्यायु सुत जय रतनय मित। विजय तनय जे भीम भीमर पुत्र जे कांचन। तासुत होत्रु जनु होए गंडु से गंगा तोड़ी पिए। जन्हुर सुत पुरु नाम बଳାକ ताहांक नंदन। अजक बଳାकर सुत कुशता ठारु हेला जात। बଳାକ सुत कुश होई से चारि पुत्र को जन्माई। पुत्र को शंभु जे प्रथम तनय द्वितीय संतान। तृतीय वसु नामे ख्यात कुशनाभ भट्टे चतुर्थ। कुशाम्बु सुत गाधी नाम अति सुंदर गुणधाम। ताहार कन्या सत्यवती ता कथा शुण हो नृपति। रचिक नामे ब्रह्म ऋषि कन्या मागिले ताकु आसी। दक्षिण वृद्ध ता शरीर से गाधी न बरिला बर। बोले रचिक मुख चाही कन्या लभिबु जेबे तुही। होइबु मोर कन्या बर तू एबे मोर बोल कर। सहस्र अश्व मते दिय चंद्रर प्राय जार देह। कर्ण होइब श्याम वर्ण तेबे मु देवी कन्यादान। हेमंत राजन वचने रचिक वरुण भुवने। मिली वरुण को मागिले वरुण सहस्र अश देले। से अश आणी मुनि देले सत्यवती की विवाह हेले। रचिक पत्नी ऋतु काले विचार करी मुनि मेले। पुत्र कामना करिबेनी कामना कले चरु घेनी। यज्ञ आरंभे पुत्र अर्थे चरु संचिला वेद मंत्रे। सासु भारी जा अर्थे बेनी चरु साधिला महामुनि। से चरु देई पत्नी हस्ते
रचिक गले स्नान अर्थे से चरु करिला महात्मा शुण से चरुर महिमा एक क्षत्रिय विप्र एक से चरु विपरीत देख सत्यवतीर मुख चाही माता बोलई भाव बही तो चरु मोर हस्ते दिय मोठारे जेबे अछि स्नेह एमंत माता मुख शुणी तक्षणे राजार दुलणी आपणा चरु माता हस्ते देला से माता प्रिय अर्थे चरु भुंजिले बेनी नारी एबे हो शुण दंडधारी रचिक स्नान सारी जळे गृहे मिलिले रात्र काळे मिलिला सत्यवती संगे प्रचंड तेज तार अंगे निकटे बसी न पारई बोलई पत्नी मुख चाही तु घोर कर्म किंबा कलु तो चरु माता हस्ते देलु प्रचंड होइब तो सुत ताते जे कंपिब जगत भ्राता होइब ब्रह्म मुनि संतोष समदम घेनी ता शुणी सत्यवती भोळे पड़िला स्वामी पाद तले कहे कपोळे देई हस्त प्रचंड नहु मोर सुत रचिक पत्नीर वचन भविष्य सुमरिले मने बोइले सुत तो सुतर हेउ क्षत्रिय महाघोर एमंत रचिक वचने पुत्र जन्मिला विप्र वर्णे ताहार जमदग्नि नाम तेजे विराजे अग्नि सम पुत्र प्रसवी सत्यवती भजिला नदींकर गति से नदी रूपे बही गला कौशिकी नाम पुण्य जला रेणुका रेणुर दुहिता पुण्य पवित्र शुद्ध चित्ता अति सुंदरी सुकुमारी से कन्या जमदग्नि बरी ता गर्भे जमदग्नि बीर्जे पुत्रे जन्मिले विष्णु तेजे वसुमानादि पुत्र तुले परशुराम उपजिले से वासुदेव अंशे एक हय हय राजा कुलांतक परशु दक्ष करे धरी कोपे बुलई वसुंधरी जे दुष्ट क्षत्रिय राजन ब्राह्मणे न करन्ति मान्य क्षत्रिय गर्भे मत्त भ्रमे आवृत होई रजत में त्रिसप्तबार से भ्रमिला धरणी क्षत्रिहीन कला राजा परीक्षित उवाच भमुनि कह मो ग्रते दुष्ट क्षत्रिय ए जगते क्षत्रिय होई हय वंश किवा विष्णुरे कले दोष जे दोषे करे शस्त्र धरी निक्षत्र कले वसुंधरी श्री शुकवाच कहन्ति शुक मुनि वर शुण हे उत्तरा कुमार नामे अर्जुन वीर अंशे जन्मिला हई हय वंशे दत्त जे नारायण अंश तापादे होइला विश्वास अनेक आराधना कला से ताकू तो से वर देला तपे सहस्र भुज धरी तेज सामर्थ्य जस सिरी अणिमादि अष्ट सिद्धि लभिला अनेक समृद्धि भ्रमई तीनि भुवने
प्रचंड जेसने पवने दिनेक स्त्री गण संगे दिग्विजय कला रंगे कामिनी संगे रस भोळे रमिला रे बा नदी जले वैजयंती माला गले नारीଙ୍କ संगे जले खेळे जलस्तंभिला क्रीडा काळे नदी बांधिला भुज बळे भुज उपरे भुज देला नदी जलକୁ बंदी कला नदी बहिला प्रति स्रोते बाम दक्षिणे ग्राम जेते पर्वत आदि घोर वन स्थल गभीर देवस्थान प्रलय प्राय जलपुरे कामिनी गणे क्रीडा करे एहि समय दशानन दिग्विजय करी मन माहिष्मतिपुर समीपे शिविर नहीं तहि स्थापे जलरे प्लावित शिविर देखि कुपित दश शिर अर्जुन पासे से मिलिला निंदित वाक्य गाली देला ता शुणी सहस्र अर्जुन हेळे बांधिला दशानन मर्कट प्राय बांधि करी बंधनागारे नहीं भरी अनेक दिन से रखिला अवज्ञा करी छाड़ी देला पुणी अर्जुन एक दिने मृगया अर्थे गला बने अनेक सबल जुथे रविर किरणे तृषिते बोलन्ते गिरी घोर बने मिलिला जमदग्नि स्थाने राजांको देखि मुनि जने बसाई सुवर्ण आसने पूजिले नाना उपहारे कल्पित यज्ञ धेनु क्षीरे सर्वसुवर्णमय चाहि जे कामे काम धेनु तुही अद्भुत देखि नृपमणि संकोचे मने मने गुणी भृत्य कुराई आज्ञा देला ए धेनु नियरे बोइला मुनि की अनादर करी तक्षणे गला दंडधारी से धेनु बत्सा संगे बांधे पथे चलन्ते धेनु कांदे राजा चलिला निज ग्राम बने जे थिले परशुराम यज्ञ आहुति भंग शुणी गृहे मिलिले भृगुमणि बच्छा सहिते धेनु नेला पितांकु अनादर कला एकथा शुणी कोप भरे तीक्ष्ण परशु धरि करे कवचे आवरी शरीर कांधे कार्मुक तीक्ष्ण सर पछे धाइले कोप मने कुंजर देखि सिंह जेन्हे पछे गोड़ांती परशुराम राजा देखिला घोरतम परशु दक्ष करे धरी हरिण चर्म देहे भरी सूर्यर प्राय तेज देहे कपिल जटा मुंडे बहे देखि परशुराम तेज पछे चाहिला नृपराज सैन्य को चाहि आज्ञा देला अनेक शस्त्र प्रहारिला अशकुंजर सेना जेते शस्त्र पेशन्ति अप्रमिते गदा खड्ग शक्ति रुष्टि कोपे करन्ति शस्त्र वृष्टि युद्ध करन्ति कोप मने समुद्रे मंदर जेसने परशु कोपरे प्रहारी
अर्धनिमिषे सैन्य मारी भुज कंधर उर छिड़ी सर्वे पड़िले भूमि माड़ी रुधिर नदी उचे बहे मांस शोणित मेदमये मले क्षौणी सप्तदश सहस्र बाहु रहे शेष सैन्य मरणे बहि मन्य धइला 500 धनु नाराच जोची 500 रहिला रामर ग्रते वृक्षरु पत्र जेन्हे झड़े राम उपरे शस्त्र पड़े देखि ताहार वीर गति बेगे धाइले भृगुपति कुठारे सहस्रेक भुज हेळे छेदिले भृगुराज तीक्ष्ण कुठारे मुंड हाणी भाराउ श्वासिले धरणी पिता मरण पुत्रे देखी भाजिले समर उपेक्षी राम संघरी महामन्यु अग्रते करी यज्ञ धेनु आनंद मने यज्ञ बाटे मिलिले पितार निकटे पिता समीपे धेनु देई चरणे गड़ घाली सोई संगते घेनी तिनि भ्राते युद्ध करण कथा जेते कहिले पितार ग्रते ता शुणी पिता तो सचिते बोइले रामर ग्रते भपुत्र शुण एक चिते हे राम राम महाबाहु शुण सुमने तोते कहूँ शुभ शुभ तू न जानी पाप तू कलु राजा हाणी सर्वदेवता नृप देहे बसंती सूर्य ज्योति प्राय आंबे जे जाति रे ब्राह्मण स्वभावे क्षमाचरण ब्रह्मा जे सर्वदेव गुरु क्षमा पूरित जेन्हे मेरु तेणु बसिला सत्य लोके अशेष लक्ष्मी भुंजे एके क्षमा जाहार हृदय रहे विष्णु बसंती तार देहे एणु जे नृपबद्ध करे दूरी तू केबे न तोरे एबे तू तीर्थ सेवा कल तोठारो पाप हेब दूर चिते चिंतिबु नारायण अन्यथा नाही परित्राण बोलोई विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित परशुरामर कहानी जे नर श्रुति पथे शुणी नरक पथे नाही भ्रांति हेळे से संसार तरंती इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे परशुरामचरितं नाम 15 अध्याय। 16 अध्याय। षोडशे कार्तवीर्यसुत जमदग्निको कले हत परशुराम कोप बहि निक्षत्र करिले कमहि श्रीशुकवाच एबे हो शुण नरनाथ परशुरामर चरित पिता वचने बने गले अनेक तीर्थे स्नान कले 19 बरस कंते गृहे मिलिले शुद्ध चिते पिता चरणे नमस्कार करी रहिले निजपुर एबे हो शुण नृपमणि रेणुका गले निराणी गंगार ने
ନିକଟେ ମିଳିଲେ, ସେ ଜଳେ ଗନ୍ଧର୍ବେ ଦେଖିଲେ। ଇନ୍ଦ୍ର କୁମାର ଚିତ୍ରରଥ, ସଙ୍ଗତେ ଘେନି ନାରୀ ଯୁଥ। ଅପ୍ସରା ଗଣ ଘେନି ଜଳେ, କ୍ରୀଡ଼ା ସେ କରେ କୁତୁହଳେ। ଦଣ୍ଡେ ରହିଲେ ତାହା ଦେଖି, ଜଳ ଆଣିବା ସେ ଉପେକ୍ଷୀ। ହୋମର ବେଳ ନ ସୁମରି, ଗନ୍ଧର୍ବେ ଅଳ୍ପ ସ୍ନେହ କରି। ପୁଣି କ୍ଷଣକେ ଜ୍ଞାନ ପାଇ, ତକ୍ଷଣେ ଜଳ କୁମ୍ଭ ନେଇ। ସ୍ୱାମୀଙ୍କି ଶଙ୍କା ମନେ କଲେ, ତକ୍ଷଣେ ମନ୍ଦିରେ ମିଳିଲେ। ଜଳ କଳସ ଯଜ୍ଞ ଘରେ, ଥୋଇଲେ ମୁନିଙ୍କ ଗୋଚରେ। ଅଞ୍ଜଳି କରିବେ ନିକରେ, ରେଣୁକା ରହେ ଯଜ୍ଞ ପରେ। ରେଣୁକା ମୁଖ ଚାହିଁ ମୁନି, ପ୍ରଚଣ୍ଡ କୋପେ ଯମଦଗ୍ନି। ଜାଣିଲେ ଗନ୍ଧର୍ବର ମେଳେ, ମନ କଳ୍ପିଲା ଗଙ୍ଗା ଜଳେ। ପୁତ୍ରଙ୍କୁ କୋପ ମୁଖେରାଇ, ବୋଇଲେ ଶିର ଛେଦ ନେଇ। ଗନ୍ଧର୍ବ ଦେଖି ଏହା ମନ, କଳ୍ପିଲା ତାହାର ସଙ୍ଗମ। ସ୍ୱଭାବେ ଦୁଷ୍ଟା ନାରୀ ଏହି, ଏହାର ବଦନ ନ ଚାହିଁ। ସେ ପୁତ୍ରେ ମାତୃ ସ୍ନେହ କଲେ, ମାତାର ଶିର ନ ଛେଦିରେ। ଅଧିକ କୋପ ଭର ହୋଇ, ବୋଲେ ପରଶୁରାମେ ଚାହିଁ। ମାତା ସହିତେ ତିନି ଭାଇ, କୁଠାରେ ଶିର ଛେଦ ନେଇ। ସେ ରାମ ପିତା ଗୁଣ ଜାଣେ, ତପ ସମାଧି ପରିମାଣେ। ତକ୍ଷଣେ ପ୍ରହାରୀ କୁଠାର, ଛେଦିଲେ ମାତା ଭ୍ରାତା ଶିର। ଦେଖିଣ ମୁନି ତୋଷ ହୋଇ, ପରଶୁରାମ ମୁଖ ଚାହିଁ। ବୋଇଲେ ବର ଦେବି ତୋତେ, ଯେ ବାଞ୍ଛା କଳ୍ପ ତୋର ଚିତେ। ତକ୍ଷଣେ ପିତା ପାଦେ ପଡ଼ି, ରାମ ବୋଲନ୍ତି କର ଯୋଡ଼ି। ଭୂତାତ ବର ଦେବ ଯେବେ, ଏ ସର୍ବେ ଜୀବନ ପାଇବେ। ଶିର ଲାଗିବ ଯେଝା କନ୍ଧ, ମନେ ନଥିବ ତାଙ୍କ ବଧ। ଅସ୍ତୁ ବୋଇଲେ ତପୋଧନ, ସେ ସର୍ବେ ପାଇଲେ ଜୀବନ। ନିଦ୍ରିତ ଜନ ନିଦ୍ରା ଅନ୍ତେ, ଶରୀର ସମ୍ଭାଳେ ଯେମନ୍ତେ। ପିତାର ତପ ବଳ ଜାଣି, ମାତା ଭ୍ରାତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ହାଣି। ଏମନ୍ତେ କରି ଘୋର କର୍ମ, ରାମ ରଖିଲେ ନିଜ ଧର୍ମ। ରାମର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ତୁଲେ, ମରଣୁ ସମସ୍ତେ ବଞ୍ଚିଲେ। ଭାଇଙ୍କି ଘେନି ଏକ ଦିନେ, ରାମ ଯେ ଗଲେ ତପୋବନେ। ତପ ଆରମ୍ଭି ଯୋଗ ଧ୍ୟାନେ,
ନିଶ୍ଚଳେ ବସିଲେ ଆସନେ ତାହାଙ୍କ ଧ୍ୟାନ ଦେଖିବନେ ପଶୁ ପତଙ୍ଗ କୀଟମାନେ ଭୟ ଶବଦ ନ କରନ୍ତି ଏବେ ଶୁଣ ନରପତି ସହସ୍ରାର୍ଜୁନର କୁମରେ ପିତାର ମରଣର କାଳେ ଭାଜି ଯେ ଥିଲେ ଭୟ ଚିତେ ସେ ପୁଣି ମିଳିଲେ କାନ୍ତେ ମନେ ସୁମରି ଯମଦଗ୍ନି ସଙ୍ଗେ ଅନେକ ବଳ ଘେନି ଛିଦ୍ର ଉଣ୍ଡିର ସେବେ ଭାରେ ରାତ୍ରେ ମିଳିଲେ ଅନ୍ଧକାରେ ହୃଦେ ସୁମରି ଘୋରତମ ରୁନ୍ଧିଲେ ମୁନିଙ୍କ ଆଶ୍ରମ ମୁନି ଯେ ଥିଲେ ଯଜ୍ଞଶାଳେ ବିଷ୍ଣୁ ଚରଣ ପୂଜା କାଳେ ବୈରୀ ସାଧିବାର ରୋଷେ ବନ୍ଧନ କଲେ ଦୃଢ଼ ପାଶେ ରେଣୁକା ରଖ ରଖ ବୋଲେ ପଡ଼ିଲା ତାଙ୍କ ପାଦ ତଳେ ରେଣୁକା ବଚନ ନ ଶୁଣି ତୀକ୍ଷ୍ଣ ଖଡ଼ଗେ ମୁଣ୍ଡ ହାଣି ତକ୍ଷଣେ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ ଧନ ସମ୍ପଦ ଜୁର କରି ରେଣୁକା ଦୁଃଖ ଶୋକ ଭରେ ରୋଦନ କଲା ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଶିର ହୃଦଏ କରତାଡ଼ି କାନ୍ଦଇ ଭୂମି ଗତେ ପଡ଼ି ଉଚ୍ଚେ ଡାକଇ ରାମ ରାମ ଭୋପୁତ୍ର ଆସ ତୁ ଆଶ୍ରମ ସଙ୍ଗତେ ଘେନି ତିନି ଭାଇ ଭୋପୁତ୍ର ବେଗେ ଆସ ଧାଇ ମାତାର ଦନ ବାୟୁ ବଳେ ଶୁଭିଲା ରାମ କର୍ଣ୍ଣ ମୂଳେ ହେ ରାମ ରାମ ବାଣୀ ଶୁଣି ସମାଧି ତେଜି ବୀରମଣି ଭାଇଙ୍କ ସଙ୍ଗେ ବେଗେ ଧାଇ ମିଳିଲେ ନିଜା ଶ୍ରମେ ଯାଇ ଯଜ୍ଞ ଭୁବନେ ଚାରି ଭ୍ରାତ ଦେଖିଲେ ଯମଦଗ୍ନି ହତ ପିତାଙ୍କ ଶିର ଛେଦ ଦେଖି ଭାଇଙ୍କ ତୁଲେ ରାମ ଦୁଃଖୀ ବିମୋହ ଶୋକ ଗୁରୁତରେ ରୋଦନ କଲେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଭୂତାତ ସାଧୁ ତୁ ଧାର୍ମିକ ସୁଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ବିବେକ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଅରକ୍ଷିତ କରି ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଗଲ ସ୍ୱର୍ଗପୁରୀ ସେ ବ୍ରହ୍ମ ନଦୀ ଜଳେ ପଶି ରବିର ତେଜ ପ୍ରାୟ ଦିଶି ସେ ଯଜ୍ଞ ପୁନେ ଯମଦଗ୍ନି ଜ୍ଞାନ ଲକ୍ଷଣ ଦେହ ଘେନି ସପ୍ତ ଋଷିଙ୍କ ମଧ୍ୟେ ଧାମ ସ୍ଥାପିଲେ ତାଙ୍କୁ ପରଶୁରାମ ସେ ରାମ କମଳ ଲୋଚନ ଶୋଭାବେ ଭୃଗୁର ନନ୍ଦନ ଭବିଷ୍ୟ ମନନ୍ତର କାଳେ ବ୍ରହ୍ମ ବିସ୍ତାରେ ଯୋଗ ବଳେ ସିଦ୍ଧ ଗନ୍ଧର୍ବେ ସ୍ତୁତି କଲେ
ମହେନ୍ଦ୍ର ପର୍ବତେ ରହିଲେ। ଏମନ୍ତେ ଭୃଗୁ ବଂଶେ ହରି ନର ଶରୀରେ ଅବତରି। ଦୁଷ୍ଟ କ୍ଷତ୍ରିୟ ନାଶ କରି ହେଳେ ଧରଣୀ ଭାରା ହରି। ଗାଧିର ପୁତ୍ର ହୋଇ ଜନ୍ମ ସଂସାରେ କଲେ ଯେତେ କର୍ମ। କ୍ଷତ୍ରିୟ କର୍ମ ଏସୟଳେ ତେଜିଲେ ତପସ୍ୟାର ବଳେ। ବ୍ରହ୍ମ ବର୍ଚସେ ଶ୍ରଦ୍ଧା କଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ସେ ବୋଲାଇଲେ। ବିଶ୍ୱାମିତ୍ରର ଶତପୁତ୍ର ସେହୁ ଜନ୍ମିଲେ ସପ୍ତ ଗୋତ୍ର। ସେ ଗୋତ୍ରେ ମଧୁ ଛନ୍ଦାଦି ସର୍ବେ ଜନ୍ମିଲେ ବେଦବାଦୀ। ସୁନ ସେ ଫକୁ ପୁତ୍ର କରି ଭାର୍ଗବ ବଂଶୁ ତାକୁ ବରି। ନିଜ ସୁତଙ୍କୁ ରାଇ ଧୀରେ କହିଲେ ନିଗମ ବ୍ୟବହାରେ। ଏହାକୁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ବୋଲି ମଣ ଏ ତୁମ୍ଭ ଗୋତ୍ରର ବର୍ଦ୍ଧନ। ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ରର ଯଜ୍ଞ କାଳେ ପିତା ବିକ୍ରୟ କଲା ବେଳେ। ରୋହିତ ପଶୁ ଅର୍ଥେ ନେଲା ଏହାର ମାଂସେ ଯଜ୍ଞ କଲା। ଏହାକୁ ତେବେ ତୋଷ ହୋଇ ତକ୍ଷଣେ ମରଣୁ ଜିଆଇ। ଥୋଇଲେ ମୋ ପୁତ୍ରଙ୍କ ମେଳେ ଦେବତା ତଥା ନାମ ଦେଲେ। ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ଶତସୁତେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଯେ ଥିଲେ ପଞ୍ଚାଶତେ। ବୋଇଲେ ନ ହେଉଚିତ ଏ ଜ୍ୟେଷ୍ଠ ହୋଇବ କେମନ୍ତ। ପିତା ତାହାଙ୍କୁ ଦେଲେ ଶାପ ମ୍ଲେଚ୍ଛ ହୁଅରେ ତୁମ୍ଭେ ପାପ। ଆର 50 ପୁତ୍ର ସାନ ତାହାକୁ କଲେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାନ୍ୟ। ସନ୍ତୋଷେ ବୋଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ସକଳେ ହୁଅ ପୁତ୍ରବନ୍ତ। ଏ ସୁନ ସେ ଫଟେ ବୀର ସର୍ବେ ଏହାକୁ ଅନୁସର। ଶୁଣ ହୋ ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଆବର ବିଶ୍ୱାମିତ୍ର ପୁତ୍ର। ଅଷ୍ଟକ ଜୟ ଯେ ହାରିତ କ୍ରତୁମତାଦି ଥିଲେ ସୁତ। ଏ ରୂପେ କୌଶିକ ଗୋତ୍ର ଦୁଇ ଭାଗରେ ହେଲା ଖ୍ୟାତ। କୌଶିକ ଗୋତ୍ରର ପ୍ରବର ଏଣୁ ଯେ ଶପଥ ପ୍ରକାର। ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ନବମେ ବଂଶାନୁଚରିତ। ଭୃଗୁର ବଂଶେ ହୋଇ ଜନ୍ମ ସେ ହରି କଲେ ଯେତେ କର୍ମ। ଶୁଣନ୍ତେ ସର୍ବ ପାପ ହରେ ଅଶେଷ ପାପ ବନ୍ଧୁତରେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାं ନବମ ସ୍କନ୍ଧେ ପରଶୁରାମଚରିତମ୍ ନାମ ଷୋଡ଼ଶୋऽଧ୍ୟାୟ। ସପ୍ତଦଶ ଅଧ୍ୟାୟ। ଆୟୁର 4 ପୁତ୍ର ବଂଶ ବର୍ଣ୍ଣନ ଅଧ୍ୟାୟ ସପ୍ତଦଶ। ଶ୍ରୀଶୁକ ଉବାଚ ଆୟୁଜେ ପୁରୁର ବାସୁତ ଶୁଣଃ ତାହାର ଚରିତ। ନହୁଷ ତାହାର ତନଏ
আবর ক্ষত্র বৃদ্ধ হয়ে রজি সম্বজে বীর্যবন্ত অনেনাদি পঞ্চসূত ক্ষত্র বৃদ্ধর বংশ শুণ সুহোত্র তার পুত্র নাম কুশাদি তার তিনি সুত কাশ্যগৃশ্রমদ সহিত শৌনক গৃৎসমদ সুত শৌনক মুনি তহু জাত কাশ্যর কাশী নামে সুত তা পুত্র রাষ্ট্র নামে খ্যাত দীর্ঘত মাতার নন্দন তা পুত্র ধন্বন্তরী নাম ସେ ଆୟୁର୍ବେଦ ଭିଆଇଲା ପ୍ରାଣୀଙ୍କ ବ୍ୟାଧି ନାଶ କଲା ସେ ଯଜ୍ଞ ଭୂକ ବିଷ୍ଣୁ ଅଂଶେ ସ୍ମରଣେ ସର୍ବ ରୋଗ ନାଶେ ତାର ସନ୍ତତି କେତୁମାନ ଭୀମରଥ ତାର ନନ୍ଦନ ତାହାର ବୀର୍ଯ୍ୟେ ଦିବ ବାସ ଦ୍ୟୁମାନ ତାହାର ଯେ ଶିଷ୍ୟ ତା ନାମ ପ୍ରତର୍ଧନ ଖ୍ୟାତ କେୟବା ବୋଲେ ଶତ୍ରୁଜିତ ଋତଧ୍ୱଜ କୁବଳୟାସ ବୋଲନ୍ତି ପୁଣି ତାକୁ ବତ୍ସ ଅର୍କ ଆଦି ତହୁଁ ଜନ୍ମ ଶୁଣ ତାର ଘୋର କର୍ମ 60 ବରଷ ଅଧିକେ 60 ଶେଷ ଅବନୀ ତଳେ ହୋଇ ରାଜା ଧର୍ମେ ପାଳିଲା ଜନ ପ୍ରଜା ସନ୍ତତି ଅଳର୍କର ପୁତ୍ର ସୁନିଥ ତାତହୁଁ ସମ୍ଭୂତ ପୁତ୍ର ତାହାର ସୁକେତନ ଧର୍ମକେତୁ ତାର ନନ୍ଦନ ସତ୍ୟକେତୁ ତାହାର ସୁତ ଧୃଷ୍ଟକେତୁ ତାର ପତ୍ୟ ସୁକୁମାର ତାର ତନୁଜ ଅନେକ ଦିନ କଲା ରାଜ୍ୟ ତାର ଯେ ବିତିହୋତ୍ର ସୁତ ଭର୍ଗ ଯେ ତାର ତହୁଁ ଜାତ ତାହାର ପୁତ୍ର ଭାର୍ଗ ଭୂମି ସେ ରାଜା ଅଟେ ମହାଧର୍ମୀ ଏମାନେ କାଶୀ ବଂଶେ ରାଜା ଧର୍ମେ ପାଳିଲେ ଜନ ପ୍ରଜା ତାହାର ନାମେ କମ୍ପେ ଭୂମି ଯମନ ପାରେ ଯହିଁ ଭ୍ରମୀ ରମ୍ଭର ପୁତ୍ର ଯେ ରଭସ ଗମ୍ଭୀର ହୁଏ ତାର ବଂଶ ଅକ୍ରିୟ ଗମ୍ଭୀରର ସୁତ ତା କ୍ଷେତ୍ରେ ବିପ୍ର ହେଲେ ଜାତ ଅନେନା ଆୟୁର କୁମର ଶୁଣ କହିବା ବଂଶ ତାର ଶୁଦ୍ଧ ଯେ ଅନେନାର ସୁତ ତା ତହୁଁ ସୂଚି ହେଲା ଜାତ କହିବା ତାହାର ସନ୍ତତି ତ୍ରିକକୁଦ ଧର୍ମ ସାରଥି ତାଠାରୁ ଶାନ୍ତରସ ଜାତ ସେ କୃତ କୃତ୍ୟ ଆତ୍ମବନ୍ତ ଏବେ ରଜିର ପୁତ୍ର ଯେତେ ଭାବେ କହିବା ତ ଗ୍ରତେ ରଜିର ପୁତ୍ର ପଞ୍ଚଶତ ତେଜ ପ୍ରଭାବେ ଅପ୍ରମିତ ଅସୁରେ ଆସି ଅନ୍ତରାଳେ ଇନ୍ଦ୍ରକୁ ଭାରିଲେ ବଳେ ଇନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ତୁଲେ ଆସି ରଜିକୁ କହିଲେ ବିଶ୍ୱାସୀ ଭୋରାଜା ତୋର ପୁତ୍ର ଗଣେ ଜିଣିବେ ଅସୁରଙ୍କୁ ରଣେ ମୋତେ କହିଲେ ବୃହସ୍ପତି ଅନ୍ୟଥା ନାହିଁ ଜୟ ଗତି ଏମନ୍ତ ଆସି ଦେବ ଯୁଥେ ଘେନାଇ ପଞ୍ଚଶତ ସୁତେ ସୈନ୍ୟ ଆବରି ଯୁଦ୍ଧ କରି ଅନେକ ଅସୁର ସଂହାରି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ଦେଲେ ତା ଦେଖି ଇନ୍ଦ୍ର ତୁଷ୍ଟ ହେଲେ ପୁଣି ସେ ରାଜ୍ୟ ରଜି ହସ୍ତେ ନ୍ୟାସ କରିଲେ ସେ ବିଶ୍ୱସ୍ତେ ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ତାର ସୁତେ ସ୍ୱର୍ଗେ ରହିଲେ ଦିନା କେତେ ପିତାର ମରଣ ଅନ୍ତର ଇନ୍ଦ୍ର ମାଗିଲେ ସ୍ୱର୍ଗପୁର ରଜିର ପୁତ୍ରେ ତାନ ଦେଲେ ଜାଗର ଭାଗ ମାନ ନେଲେ ରଜିତ ନୟଙ୍କର ମତି
नाश करिले बृहस्पति स्थापिले इंद्र अधिकारे सुधर्मे संसार व्यवहारे कुश जे क्षत्र वृद्ध नाती ताहार सुत नाम प्रति तहु संजय तहु जय कृत नामे तार तनय कृतर पुत्र हर्षवन सहदेव तार नंदन सहदेवर पुत्रहीन ताहार सुत जय सेन सकृति ताहार तनय ताहार पुत्र नाम जय बोलई विप्र जगन्नाथ नवम स्कंधे भागवत वंशानुचरित ए वाणी सुजने तर एहा शुणी इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवम स्कंधे आयुर्वंशवर्णनं नाम सप्तदशोऽध्याय। अष्टादश अध्याय जजाति नहु सरस्वत अष्टादशरे ता चरित ता पंच पुत्रे जे कनिष्ठ से पिता अर्थे जराग्रस्त कहन्ति सुक ब्रह्मवेत्ता नवमे वंशानुव्यवस्था। श्रीशुकवाच नहु सवीर्ये षडसुते ताहांक नाम कहूँ तोते जति जजाति जे संजाति आयति वियति जे कृति देहिर इंद्रिय जे सने जन्मिले नहु सनंदने जति की राज पण देला से राज भोग न इच्छिला बोइला दुःखमय एहि एणे मोहर कार्य नाही आत्मा न जाने राज्य सुख निरते रहे मने दुख जाणई पितार आचार ऋषिंकी बुहाइला भार इंद्राणी अर्थे पथे जानते कोप बसिला तांको चित्ते बही न पारी महाभार बोइले हुओ जगर एमन्ते अजगर हन्ते निर्जन गहन वनस्ते पड़ी डाकिला करी शोक भोरुषि गणे मते रख तार बिकले मुनिगण बोइले शुण हे राजन द्वापर जुग अवशेषे धर्मनंदन कुरु वंशे भीम को बने खोजी जानते भेट होइब तो संगते भीम को बांधी थिबु तुही से पुणी तोर पासे जाई धर्म कहिबे तोते जेबे निस्तार तोर हेब तेबे एमंत नहु शंकु कही से मुनि गले दया बही से पुणी युधिष्ठिर तुले धर्म विचार करी भले सर्प जोनिरु मुख्य होई निज मंदिरे मिले जाई से कथा जति स्मरी मने नवसे नृपति आसने जजाति भ्रातृगण तुले राजा होइला पितृ बोले सकल राज्य होई राजा धर्मे पालिला जन प्रजा काव्य दुहिता देव जानी शर्मिष्ठा वृष पर्वायणी जजाति बरी बरपणे
ବିବାହ କଲେ ଶୁଭ କ୍ଷଣେ। ଏମନ୍ତେ ସୁକ ବାକ୍ୟ ଶୁଣି ବୋଲେ ପରୀକ୍ଷ ନୃପମଣି। ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ ଭୋମୁନି ଅସମ୍ଭବ ବାଣୀ। ସଂଶୟ ଲାଗିଲା ତ ଶୁଣି ଶୁକ୍ର ସ୍ୱଭାବ ବ୍ରହ୍ମ ଋଷି ପୁଣି ଅଟନ୍ତି ଭୃଗୁବଂଶୀ। ବ୍ରାହ୍ମଣ କ୍ଷତ୍ରି ଏକେ ମନ୍ତେ ବିବାହ କଲେ ବେଦ ମତେ। ଏ ପ୍ରତିଲୋମ ପ୍ରାୟ ମଣି ଶୁକ କହନ୍ତି ତାହା ଶୁଣି। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଦିନେ କବୃଷ ପର୍ବା ଘରେ ଶର୍ମିଷ୍ଠା କନ୍ୟା ଅନ୍ତପୁରେ। ସଖୀ ସହସ୍ରେ ଘେନି ସଙ୍ଗେ ଜଳେ କ୍ରୀଡ଼ନ୍ତି ନାନା ରଙ୍ଗେ। ସ୍ୱଭାବେ ନିଦା ଘର କାଳ ଗୁରୁ ଦୁହିତା ସଙ୍ଗ ମେଳ। କୃତ୍ରିମ ବନ ମଧ୍ୟେ ମିଳେ ପୁଷ୍ପିତ ଦ୍ରୁମ ଶୀତ ଜଳେ। କହ୍ଲାର ପଦ୍ମ ପୁଷ୍ପ ଗନ୍ଧେ ଭ୍ରମର ଗଣ ମକରନ୍ଦେ। ପୁଷ୍ପର ଗନ୍ଧେ ବାୟୁ ପୁରେ ଶୀତଳ ଲାଗଇ ଶରୀରେ। ସେ ଜଳେ ପଶି ସର୍ବକନ୍ୟା ସ୍ୱଭାବେ କମଳ ଲୋଚନା। ବସ୍ତ୍ର ପାଲଟି ହ୍ରଦ କୂଳେ ଝାସି ପଶିଲେ ଶୀତ ଜଳେ। କ୍ରୀଡ଼ନ୍ତି ଜଳେ ନାନା ରଙ୍ଗେ ଜଳ ସିଞ୍ଚନ୍ତି ଅଙ୍ଗୁ ଅଙ୍ଗେ। ଏମନ୍ତେ ଉମା ମହେଶ୍ୱର ଆରୋହୀ ବୃଷଭ ଉପର। ବନେ ଚଳନ୍ତେ ତାଙ୍କୁ ଦେଖି ବେଗେ ଉଠିଲେ ଶଶୀମୁଖୀ। ସକଳେ ଉଠି ତାର ତୁଲେ ସମ୍ଭ୍ରମେ ବସନ ପିନ୍ଧିଲେ। ଶର୍ମିଷ୍ଠା ସମ୍ଭ୍ରମେ ନ ଜାଣି ଦେବଯାନୀର ବସ୍ତ୍ର ଆଣି। ସତରେ କଲା ପରିଧାନ ତା ଦେଖି ଦେବଯାନୀ ମନ। କୋପେ କମ୍ପଇ ଥରହର କଠୋରେ ବୋଲଇ ଉତ୍ତର। ଦେଖ ଏ ଦାସୀ ମାତ୍ର ହୋଇ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଲା ମୋର ନେଇ। ଅବଜ୍ଞା କରି ମୋ ବସନ ଯଜ୍ଞର ହବି ଯେହ୍ନେ ଶ୍ୱାନ। ବିପ୍ରେ ସର୍ଜନ୍ତି ତପୋବଳେ ବିଷ୍ଣୁ ବଦନୁ ଭୂମି ତଳେ। ବ୍ରାହ୍ମଣ ହୋଇ ଜାତ ହେଲେ ସର୍ବେ ତରନ୍ତି ତାଙ୍କ ବୋଲେ। ଗୋବିନ୍ଦ ଯାହାର ବଚନେ ନିତ୍ୟ ସେବନ୍ତି ସନ୍ନିଧାନେ। ତହିଁ ମୁଁ ଭୃଗୁ ବଂଶେ ଜାତ ଆମ୍ଭର ଶିଷ୍ୟ ଏହା तात। ମୋ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ଗର୍ବ ମନେ ଶୂଦ୍ରକୁ ବେଦ ବାକ୍ୟ ଯେହ୍ନେ। ଏମନ୍ତେ ଦେବଯାନୀ କଥା ଶୁଣି ଶର୍ମିଷ୍ଠା ମନେ ବ୍ୟଥା। ବୋଲଇ ପୁରୁଷ ବଚନ ସିଂହକୁ ଶୃଗାଳ ଯେସନ। ଆପଣା ବୃତ୍ତାନ୍ତ ନ ଜାଣି ମୋ ଆଗେ କହୁ କଟୁବାଣୀ। ସ୍ୱଭାବେ ଭିକ୍ଷୁକୀ ବୋଲାଇ ଲଜ୍ଜା ତ ମୁଖେ ନାହିଁ ଆଉ। କାକମାନଙ୍କ ପ୍ରାୟ ହୋଇ ଥାଉ ତୁ ଆମ୍ଭ ଘରେ ଚାହିଁ। ରାଜାର ଦୁହି ତାଟି ମୋହି ତୁ ମତେ କହୁ ଗର୍ବ ବହି।
ଏମନ୍ତେ ବହୁ କୋପ କଲା, ସଖୀଙ୍କି ଚାହିଁ ଆଜ୍ଞା ଦେଲା। ମାର ବୋଇଲା କୋପ ମନେ, ଶର୍ମିଷ୍ଠା ଧରି ତା ବସନେ। ଓଷ୍ଠ କାମୁଡ଼ି ଅତି କୋପେ, ତା ବସ୍ତ୍ର ପକାଇଲା କୂପେ। ପୁଣି ତାହାର ଭୁଜ ଧରି, କୂପେ ଖେପିଲା ବଳ କରି। ଗଲା ସେ ଆପଣା ମନ୍ଦିର, ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପବର। ଯଜାତି ମୃଗ ୟାର ଅର୍ଥେ, ଥିଲା ଯେ ନିର୍ଜନ ବନସ୍ତେ। ତୃଷିତେ ଜଳ ଅନ୍ୱେଷଣେ, କୂପେ ମିଳିଲା ତତକ୍ଷଣେ। କୂପେ ଚାହିଁଲା ନୃପମଣି, ଦେଖିଲା ଶୁକ୍ରର ନନ୍ଦିନୀ। ଉଲଗ୍ନେ ବସ୍ତ୍ର ଖୋଜେ ଜଳେ, ତା ଦେଖି ରାଜା ପଶି ବଳେ। ଉତ୍ତରୀ ବସ୍ତ୍ର ତାକୁ ଦେଲା, କନ୍ୟାକୁ ଜଳୁ ଉଦ୍ଧାରିଲା। ଆନନ୍ଦେ ହସ୍ତେ ହସ୍ତ ଧରି, କୂପୁ ଆଣିଲା ଦୟା କରି। ସେ କନ୍ୟା ରାଜା ମୁଖ ଚାହିଁ, ଗଦ୍ଗଦେ ପ୍ରେମ ଭର ହୋଇ। ବୋଲଇ ଶୁଣ ନୃପମଣି, ତୁ ଯେ ଧଇଲୁ ମୋର ପାଣି। ତୁ ଅଟୁ ମୋ ବର ନିଶ୍ଚୟ, ଶୁଣ ତୁ ନିଗମ ନିର୍ଣ୍ଣୟ। ଯେ କନ୍ୟା ହସ୍ତ ହସ୍ତେ ଧରି, ସେ ନିଶ୍ଚୟ ହୁଏ ତାର ନାରୀ। ହସ୍ତ ତୁ ଦେଲୁ ମୋର ହସ୍ତେ, ମୋ ସ୍ୱାମୀ ଅନ୍ୟ କେ ଜଗତେ। ଏ ଯେ ସମ୍ବନ୍ଧ କନ୍ୟା ବର, ନିଶ୍ଚୟ ସଞ୍ଚିଲା ଈଶ୍ୱର। ମୁଁ କନ୍ୟା ଥିଲି କୂପ ଜଳେ, ତୁ ମୋତେ ହସ୍ତ ଧରି ବଳେ। କୂଳେ ସ୍ଥାପିଲୁ ଦୟା ବହି, ତୋ ତହୁଁ ଅନ୍ୟ ବର ନାହିଁ। ଏ ଶାସ୍ତ୍ର ମତେ ବିଚାରନ୍ତେ, ବ୍ରାହ୍ମଣେ ନ ବରିବେ ମତେ। କଛ ଯେ ବୃହସ୍ପତି ବଳା, ପୂର୍ବେ ସେ ମତେ ଶାପ ଦେଲା। ସେ ଶାପ ନହିଲା ଅନ୍ତର, ଏଣୁ କ୍ଷତ୍ରିୟ ମୋର ବର। ଶର୍ମିଷ୍ଠା ମୋର ଭୁଜ ଧରି, କୂପେ ଖେପିଲା କୋପ କରି। ଗଲା ସେ ଆପଣା ମନ୍ଦିର, ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପବର। ଦୈବ ସଞ୍ଚିତ ଏ କଥା, କେ କରି ପାରିବ ଅନ୍ୟଥା। ତାର ବଚନ ରାଜା ଘେନି, ସମ୍ମତ କରି ହୋଇ ତୁନି। ଯଜାତି ନିଜ ପୁରେ ଗଲା, ସେ କନ୍ୟା ମନେ ବିଚାରିଲା। କହିବି ପିତା ଆଗେ ମୁହିଁ, ଯେ ମନ୍ତେ ବର ମୂଲ ଭଇ। ରୋଦନ କରି ମନ ଦୁଃଖେ, କହିଲା ପିତାର ସମ୍ମୁଖେ। ଶର୍ମିଷ୍ଠା ଯେତେ କର୍ମ କଲା, ଯେ ମନ୍ତେ କୂପେ ପକାଇଲା। ରାଜା ଉଦ୍ଧାରିଲା ଯେ ମନ୍ତେ, କୂପୁ ତୋଳିଲା ନିଜ ହସ୍ତେ। ଏ କଥା ଯେ ମନ୍ତ ବିଧାନେ, କହିଲା ପିତା ସନ୍ନିଧାନେ।
शुक्र जे तार बोल शुणी भविष्य कथा मने गुणी बोलई मुंडे देई हस्त धिक मोहर पौरहित्य एमंते मने कोप करी दुहिता कर करे धरी वृष पर्वार पुरु गला बेगे असुर ता जानिला अनेक मते स्तुति कही चरणे गड़ घाली सोई क्षणक ब्राह्मणर कोप तक्षणे भृगु हास्य मुख बोलई तार मुख चाही आंभर दुहिता जेहि एकन्या वाक्य तुम्भे घेन एहार इच्छा कर पूर्ण जजाति को धरिला एकन्या हस्ते हस्त देला मुए वेद वाक्य मते ब्राह्मणे बरी बिके मन्ते जेपरी कन्या हुए शांति तावेगे कर तु नृपति भृगुंक वाक्य मने गुणी जे वृक्ष पर्वा नृपमणि देवजानीर पासे गला विनय होइण कहिला निज कन्यार तो समान समस्त कला निवेदन ताहार स्तुति वाक्य शुणी संतुष्ट होई देव जाने निजर जाहा अभिलाष तागे कला क प्रकाश बोलई शुक्र दुहिता शुण तु आंभर वार्ता मो पिता जहि मोते देव शर्मिष्ठा मोर संगे थिब मु तार हेबी श्रेष्ठ नारी तो कन्या हेब परिबारी कन्यार ठारू बाणी शुणी असुर राज हेला तुनी भालंती वृष पर्वाराए विपद पड़िला थोकाए सखी समेत कन्याणी बोइला निय देव जाने एमंते शर्मिष्ठा होइला देव जानीर दासी हेला शर्मिष्ठा देव जाने तुले जजाति बरे विभा देले शुक्र जजाति मुख चाही कहन्ति शुण नृप साई शर्मिष्ठा संगे सहवास कले लभिबु अति क्लेश शर्मिष्ठा तुले दिव्य नारी घेनि सतेक परिवारी खटई देव जाने तुले जजाति संगे भाव भोळे शर्मिष्ठा रूप गुण देहे जजाति हृदय काम मोहे देव जानीर पुत्र देखी शर्मिष्ठा नित्य मने दुखी मिलिला राजा रए कांते प्रार्थना कला पुत्र अर्थे तेणु से होइले मोहित दैव बसे बुद्धि हत
शर्मिष्ठा संगे एक मेले राजा शयन ऋतु काले शुक्रंक वाक्य हेला कला शर्मिष्ठा संगे संग कला जदु तुर्वसु बेनी भाई देव जानीर गर्भ होई आवर शर्मिष्ठा गर्भरु जन्मिले रुयु अनुपुरु से देव जानी कोप भरे कहिला पितार आगरे पिता चरण तले पड़ी कांदइबेनी कर जोड़ी शर्मिष्ठा तुले राजा नित्य रात्र दिवस ता संगते ताहार बस प्राय रहे कोप नयने मोते चाहे शर्मिष्ठा प्रेम बंध आसे केबे हेन मिले मो पासे हेमंते दुहिता वचने कोप बसिला शुक्रमने मिलिला राजार समीपे गरुड़ मिले जेने सर्पे बोइला कोप भर होई अधर्म आचरिलु तुही मोर दुहिता कलु दूर शर्मिष्ठा मन हरे तोर तु एबे जरा रूप होई शयने नित्य थाओ तुही एमंत साप देले मुनि तक्षणे वृद्ध देह घेनी जजाति रहिला शयने उठी न पारे रात्र दिने एमंते तार 5 सुत बेनी कन्यार गर्भजात होई बढ़िले दिने दिने प्रचंड सूर्य तेज जेने एमंते किछि दिन अंते जजाति भोग मने चिंते कांदिण जजाति विकले पड़िला भृगु पाद तले स्वभावे दुही तार पति उपाय कहे शुक्र चिंती सुतकु जरा रूप देई संसार भोग कर तुही से राजा पुत्रंकु अणाई बोलई समीपे बसाई हे पुत्र देख मोर रूप गुरु जे मोते देले साप वृद्ध होइली जुवा काले घन जे सने अंतराले देख ए मनुष्य शरीर विष्णुर भोगर मंदिर इंद्रिय भोगे जीव रहे यज्ञ पुरुष बसे दे देवे बांछन्ति जे शरीर देवे बांछन्ति जे शरीर देवे बांछन्ति जे शरीर निष्फल होइला मोहर जदुकु बोले नृपवर तो पुत्र मोर बोल कर मोजरा शरीर तुनिय तोर बयस मते दिय भोग मु करी दिना केते पुणी बयस देवी तोते एमंत राजार वचने जदु बोइला कोप मने दुर्लभ मनुष्य शरीर विष्णुर पूजार मंदिर यज्ञ पुरुष एहा मध्य विषय भुंजई आनंदे देवे न पांति जहा भावी मु ताहा के मनते छाड़बी एमंत जदु मुख शुणी कोपे बोलई नृपमणि मोर वचन तु न कलु राजभोग को न छाड़िलु तो वंशे राजा जे होइब मूर्धना फाटी से मरिब एमंत साप ताकु देई पुत्रंकु जणे जणे राई तुर्बसु द्रुह्यु अनुतिनी राजा वचने हेले तुनी पुरु जे थिला राजा पछे तक्षणे मिलिला प्रत्यक्षे भोता तो मते आज्ञा दियो मोर बयस तुम्भे निय तो वृद्ध रूप दिय मते मो रूपे वंच बिना केते ए देहे शुण नर राण के सुझी पारे पितृऋण पितार मन जाने करे उत्तम पुत्र सेवे भारे श्रद्धारे आज्ञा जे पाळोई मध्यम पुत्र से बोलाई श्रद्धा विहीने जेहु पाळे अधम पुत्र से सयळे पिता को लंघे जे अज्ञान से पिता मल मूत्र जान एमंत कही नृप बोला पितांकु निज रूप देला निश्चले रहिला ता मने एमंते गला केते दिन पुरुकु जरा रूप देई राजा होइला दिव्य देही भोग से कला नाना मते इंद्रिय लालसा यते
होइला सात द्वीपे राजा सुखे पाଳିला जन प्रजा निश्चिंते देव जाने संगे भोग से कला नाना रंगे अनेक यज्ञ दान मते से बिला विष्णु पाद गते जे हरि देह ए जगत आकाशे जल धर मत से हरि पादे मन चिंती विषय भोग को न चिंती इंद्रिय न पारिला जिणी भोगे नृपति काहीं पुणी कहई विप्र जगन्नाथ नवमे वंशानुचरित सुजन जने हासुणी तरिव भव तरंगिणी। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे जजति चरितं नाम 18 अध्याय।